हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से देवरा के रोजा रोजा साला से करे हराना लागे ले ली जाना तांगा बानी हम घरवा में घुसला से सुनता ना करे हराना लागे ले ली जाना तांगा बानी हम घरवा में घुसला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से देवरा के रोजा रोजा साला से बुझे ना देवारा बेदरा दी हो करता काम सब महाराजी हो चला बहरिया धरे कमरिया देता उड़ाई मोरा गरदी हो बुझे ना देवारा बेदरा दी हो करेला काम सब महाराजी हो चला बहरिया धरे कमरिया देता उड़ाई मोरा गरदी हो लागे ना लाजा भुसे घरवा में साजा बता बुझे ना नाना दी के दुसाला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से देवरा के रोजा रोजा साला से लगे जाता डुबा दी खाड़ी में गाड़ी धुला दी कुना कुआरा करे इशारा धके हराना बादा बादी लगे जाता डुबा दी खाड़ी में गाड़ी धुला दी कुना कुआरा करे इशारा धके हराना बादा बादी मासूमा कभी कुछ करना यही टाइम मिले ना एकरा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से करे हराना लागे ले ली जाना तांगा बानी हम घरवा में घुसला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से उठावा हमर फाट गइल बा देवरा के रोजा रोजा साला से आर के रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा, कांटेक्ट नंबर 880987 72904।